समदिरकुन सोबत सक्रे साड़त प्रार्थनत साटी, नेट समाचार वाची कीसेर मीये यांकर सुंगाल तुर्पो। तारीख फिब्रवरी 27, 2024। जग दुनियात समाचार। लेबनान ईशान्य नगूर अन्न बाल्बेक त कर्रूम सोमवार्त नेटी इज्रायेल पोर्रोड मोटार दे हामला कीता। हेजबोल्ला इज्रायेल तंग ड्रोन कुन हूडिकीसी अरुस्त पगते लेबनान त बाई रोप्पो वासी इद हामला कीता। पाकिस्तान ते वेल्ले जनाभा मंजी राजकीयंगा कीलकम मनवल पंजाब राष्ट्रमुन मोदोल वेलो मुख्यमंत्री मरियम नवाज सोमवार्त नेटी प्रमाण स्वीकारम कीता। उक्रेन ते अवडीवका तून पोरయింగ్ बाजने मत्ता, लास्तोच किंदे उक्रेन सेना जरसी पज्जमलतंग। लड़ाई सुरु आसी 3 सालक आता मोकते रशियात सेना अद इलाकतुन कब्ज कीता। ईपे उक्रेन तम्व सेनातुन पज्ज मल्लुसी दुसरो इलाकाते सारी कीता। 4 माहनन लड़ाई कीतु पज्ज रशियात सेना अद इलाकतुन कब्ज कीता। दुसरो दुसरो काहकनल रशिया सेना लड़ाई कीसेर मुन्ने सोंजेर मंतंग इंजेर पाश्चात्य देशाल्कनूर विश्लेषकुल्क वेहचेर मंतेर। अमेरिका अध्यक्ष पदवी रिपब्लिकन पार्टी अभ्यर्थित्वम डोनाल्ड ट्रंप नु वायवल खायम इंजेर करे माता। नवंबर ते आयवलीक वोटने देशाध्यक्षल इंजेर ट्रंप मेतेके उपाध्यक्ष पदवी, running mate, bone वायार इनवड करेमायवक मंता। देशन समाचार। जवान कांडीर सपनतुन साकार कीवले तन्व संकल्प इंजेर प्रधानी नरेंद्र मोदी वेहतोर। सुद्रे माता, विकसिता भारतदेश बाहन मंदन इंजेर निर्णय कीवड वेल्ले हक जावन कांडीर कुने मनंत इंजेर इत्तोर। 27 राष्ट्राल्कने 300 जिल्लाने 554 रैल्वे स्टेशन कुन अमृत भारत स्टेशनक मोडी बदली कियान साटी 41,000 करोड़ रूप्यन खर्चते कीवली कामकुन प्रधानी नरेंद्र मोदी सोमवार नेटी उद्घाटन कीतोर। कांग्रेस अग्रनेता राहुल गांधी लोकसभा तंग वोटने तेलंगाना तल पोटी कीनुर इंजेर करे माता। तेन साटी उंदी निर्णयम आता इंजेर कांग्रेस उन्नत स्थायी वर्गम वेहता। पब्लिक न पिस्वल तरीका बदले मासेर मंता। तिनवल तरीका बदले मासेर मंता। पब्लिक कीवल मोत्तम खर्चते तिनवड पोर्रो खर्च कम्मी आसेर मंता अनि दुसरो दुसरो खर्च रोजी रोजी जास्त आसेर मंता। मुख्यंगा दवाखानत खर्च जास्त आसेर मंता। इद गोष्ठितुन केंद्र गणांकाल शाख विडुदल कीत कुटुंब विनियोग व्यय सर्वे 2023 स्पष्टम कीता। उंडे वोर्रोन हिज्जात वोडवल केसने केज्रीवाल माफी वेहतोर। भाजपा आईटी विभागमनोर यूट्यूबर ध्रुव रारी बनिकीतल अवमानकर वीडियोतुन रीट्वीट कीसी, गलती कीतोन इंजेर सोमवार्त नेटी सुप्रीम कोर्टुन मुन्ने दिल्ली सीएम अरविंद केज्रीवाल वेहतोर। मुन्ने मुन्ने सुद्रेमायवडे अवकाशाल्कने गिर भारत दुसरो देशकुन सरसो तुलना कीतेके भारत चोकोटन स्थानमने मंता इंजेर मारुति Suzuki India chairman RC Bhargava वेहतोर। इंदके पाश्चात्य देशाल्कन सुद्रान बेकेन वेहवक मंता इंजेर वेहतोर। राष्ट्रमन समाचार। एलआरएस दरखास कीसी सर्री सूडसेर मत्तूर सपन साकार आयार। इव दरखासकुन बारिते राष्ट्र सरकार कीलक निर्णयम येत्ता। वायवल माहन 31 तारीखुन रोप्पो लेआउट कुन क्रमबद्धीकरण कियाना इंजेर निर्णयम कीता। रैल्वे प्राजेक्ट, फूल दोहवल दे अव देश सुद्रेमायान साटी कीलक पात्र आसी दानुंग इंजेर गवर्नर तमिलसै सौंदर्यराजन इत्ता। अमृत भारत रैल्वे स्टेशनकन उद्घाटनत संदर्भने हैदराबाद बेगंपेट रैल्वे स्टेशन ते आत कार्यक्रमन्ने गवर्नर वड्ता। राष्ट्रमने mega DSC notification तुन इद हफ्तते जारी कियान साटी विद्याशाख तैयार कीसेर मंता। कम से कम 11,060 पोस्ट भर्ती कियार इनवल समाचार। तेन तोल्लेन डीएससी दोस्सन इनवड पोर्रो सीएम रेवंत रेड्डी प्रकटन कीतोर। तेलंगाणते इद माहन 28 तारीखनल ते मार्च माहन 19 तारीख वेरी इंटरमीडिएट परीक्षंग मंतंग। 11 तरगतिनूर अनि 12 तरगतिनूर, मिसिडी कीसी 9,80,978 कांडीर परीक्षंग लिही कीनीर। जिल्लात समाचार। प्रशांत वातावरणने इंटर साड कांडीरंग परीक्षंग लिही कियान साटी समदोय तयार आसी मंतंग। उंदी निमिषम निबंधन अमलते मंता, अदेन साटी साड कांडीर मुन्नेन परीक्षा केंद्रमने वासी मंदना। सक्रे 9 नेक पज्ज बोने रोप्पो वायसीयुम, इज्जोक सीएस अनि डीओर कुन गिरे परीक्षा केंद्रमने सेलफोन अनुमति सिल्ले। बोने नकल पायसीयुम, परीक्षा केंद्रमने सीसी कैमराने नेड्डुम प्रश्न पेपर कुन सीलु तेंडान साटी समदोय तैयार कीतोम इंजेर जिल्लातोर माध्यमिक विद्याधिकारी चिंतावार रवींदर कुमार वेहतोर। ఫిబ్రవరి 28 నల్తే మార్చి 19 వేరి ఇంటర్ పరీక్షంగ్ మనంతంగ్. ఖేల్ సమాచార్. ఇంగ్లాండున్ సర్సో ఆత నాలుగవ టెస్ట్నే మేత్త టీమిండియా ప్రపంచ test championship, WTC, పాయింట్క్న పట్టికతే రెండో స్థానమున్ బాత హానే ఇర్త. టీమిండియా జోర్దార్ కర్స్త. మజ్బూత్ మత్త ఇంగ్లాండున్ సర్సో కర్సి ఇంగ్లాండున్ హరీకీసి టెస్టు సిరీసున్ హాసిల్ కీత. నాలుగవ టెస్ట్నే జరసి గడ్బడ్ కీతెక్ తేరి మల్ల నిల్త టీమిండియా 5 వికెట్క్న తేడాతే మేత్త. వేలోక్న premier league season 2 క్రికెట్నే ఢిల్లీ క్యాపిటల్స్ బోని కీత. మొదోల్ మ్యాచ్నే ముంబై తకేదే హారేమాత ఢిల్లీ క్యాపిటల్స్ సోమ్వార్త్ నేటి కర్స్త రెండవ మ్యాచ్నే 9 వికెట్క్న తేడాతే యూపీ వారియర్స్ దున్ చిత్తు కీత. Pro kabaddi league season 10 తే పట్నా పైరేట్స్, హర్యానా స్టీలర్స్ సెమీస్నే సొడితంగ్. సోమ్వార్త్ నేటి గచ్చిబౌలి ఇండోర్ స్టేడియంనే ఆత ఎలిమినేటర్ ఉందితే పట్నా 87-5 పాయింట్క్న తేడాతే దబంగ్ ఢిల్లీ త పొర్రో జీత్ హాసిల్ కీత. నేట ఇతిహాస్. 1933 హిట్లరు దున్ నియంతన్ మోడీ బనికీత జర్మనీ పార్లమెంటు భవన్ తున్ నేట దివోస్నే దుండుస్తేర్. 2002, అహ్మదాబాద్ సోంజేర్ మత్త సబర్మతి ఎక్స్ప్రెస్ 6 బోగితున్ పెట్రోల్ వాట్సి దుండుస్తేర్ తే, అయోధ్య తల్ వాసేర్ మత్తేర్ 59 మాంది విశ్వ హిందూ పరిషత్తు కరసేవక్ నేట దివోస్నే సాతేర్. 1931 నేట దివోస్నే చంద్రశేఖర్ ఆజాద్, భారత ఆజాద్ ఆయాన్ సాటి లడేమాతోర్ నాయకుడు వేర్ నేట దివోస్నే సాతోర్. 1956, నేట దివోస్నే జీవి మౌలాంకర్, వేర్ లోక్సభ తూన్ మొదోల్ అధ్యక్షల్, వేర్ నేట దివోస్నే సాతోర్. నేండ్ జగ్ దునియాతే ధ్రువపు ఎడ్జ్న దివోస్. నేండ్ ప్రపంచ నాటక దివోస్. నేండ్ ప్రపంచ ఎన్జీఓన దివోస్. నేట చొకోట్న గోష్టి. నీకున్ తాన అవసర్ సిల్వత్తేరి సస్త మంతకి ఇంజేర్ ఏత్మ. నీకున్ జరూర్ పాహ్జే మత్తల్ మహ్ మంత ఇంజేర్ ఏత్వక్ మన్మ. నేట ఆరోగ్య సూత్రం. బిజురిత, లింబు, రస్ ఉట్టెకే రోగ నిరోధక శక్తి, ఇతేకే బద్దె బీమారి వాయవక్ మన్వల్ తాకత్, బడే మాంత. బిజురిత రస ఉట్టేకే అస్కే డస్కే తాకత్ వాంత. నేట జీకే ప్రశ్న. భాషత ఆధార్తే రాష్ట్రాల్కున్ బద్ సాల్దే ఏర్పాటు కీతేర్? జవాబు, 1956. నేట సమాచార్ ఇగ్గేట్క్ మహ్చి వాటంతోన్. సోబత సక్రే. సందీర్క్ నావ 10 బొట్టన దండోస్ ముజేర.